ये बातचीत का सिलसिला हमरे आगे बढ़ाइल और अब आखिर बटे हमरे पहुंचत है और बाबा से बहुत सारा राग रागनी की इनकर जानकारी में है, बहुत सारा राग रागनी कर ज्ञाता हैं जिकर धुन बजाए न बहुत सुंदर। आपने उनके वीडियो कैसन लागत है जरूर शेयर करब, कमेंट करब और ऐसन वीडियो आपने मन के मिलते रही। अब चलो एक दूगो राग राग और हमरे सुनी ल बाबा, एकाएक गो फगुआ कर या फगुआ कर एकाएक गो राग कर धुन आपने। बहुत सुंदर। बाबा से हम लगभग हुए 2014-15 में हमरे एक नाटक के रे अखरा, जेकर डायरेक्टर निर्देशक कह रहे हैं डॉक्टर अनिल ठाकुर सुमन सर, उन ओहे बरस भेटाए रही और उ बेरा जो धुन रहे बहुत सारा मार्मिक, चूँकि नाटक में फिल्म में बहुत मार्मिक धुन मन कर जरूरत पड़ेला और बाबा ही सारा धुन के दे रहे हैं और इतना सुंदर, इतना मनमोहक और इतना पीड़ादायक से कर कहे के नहीं रहे। कोई ऐसा धुन बाबा जे जेकर में बहुत पीड़ा हो, बहुत विरह कर बहुत भाव हो, एगो बहुत थोड़ा सा बहुत बेस, बहुत बेस। बाबा कर जे साधना है, संगीत तो साधना से ही होएला, संगीत बिना साधन के नहीं होएला, बिना साधना के नहीं हो सकेला। जे युवा पीढ़ी मन है से एखन नशा पान में चल जाते हैं, अपन जिंदगी बर्बाद करत हैं, अपन शरीर बर्बाद करत हैं, ऐसा चीज़ से नशा कर लेवल से जिंदगी बन जाए। का कहिले बाबा? एक तो रोजगार भी मिली, आदमी भी जानबे और नाम भी होई। दारू हाड़ी में का रखल है? कुछ नहीं, फालतू का कच्चा भी नाश है, शरीर भी नाश है, समाज में भी माँ छुआ माने कोई का अच्छा दृष्टि से नहीं देखा है, कोई अच्छा दृष्टि से नहीं देखा है और घर परिवार में भी वो बोझ टाइप कर हो जाए। तो नशा से दूर रहो, संगीत से जुड़ो। और अपने मन के वीडियो कैसन लागत है, कैसन लागलक जरूर कमेंट करके बताओ। और जितना से जितना हो सके शेयर भी करब, जेकर से बाबा के और देश दुनिया तक पहुँचे, जहाँ तक नहीं जाए हैं हुआ तक भी पहुँचे, ऐसा हम इनकर उम्मीद है। और आवे वाला जो पीढ़ी है से मन ऐसन चीज़ से प्यार करो, आधुनिक संगीत से भी के जोड़ल जा सकेला। ई नहीं कि पारंपरिक संगीत से ही जोड़ल जा सकेला, आधुनिक संगीत से भी के जोड़ के और बेहतर चीज़ के लानल जा सकेला। आजकल टेक्नोलॉजी कर माध्यम से बहुत नया नया चीज़ लाने कर प्रयास हुआ थे, तो आधुनिकता कर आधार से भी ई बहुत उपयोगी हो सकेला। और जे पारंपरिक वाद्य यंत्र मन है, जे बजाए वाला है, अब बहुत कम बाचल हैं, से मन के हमरे के संरक्षण करे के, ई नहीं संरक्षण करे के क्योंकि कोई संग्रहालय में या कोई म्यूजियम में ले के सजा देवे के है, कोई म्यूजियम में ओकर फोटो डाल देवे के या ओके एगो बनाए के राख देवे के, कुछ दिन बाद ओके भी आदमी मन चिन्हे के नहीं पारबे। जैसा एखन आधुनिकता कर दौर में अगर 23 कही दिले, 21 कही दिले, 67 कही दिले, छुआ मन मीनिंग नहीं जाने है ना। तो ऐसन भी नहीं हो कि हमरे कर जे संगीत है, जे परंपरागत संगीत है, से धीरे धीरे धूमिल हो जाए, ख़त्म हो जाए और हमरे कर अस्तित्व ख़त्म हो जाए। ओके बचाए के चलते हमरे का अपन स्तर से प्रयास करे के पड़ी, सीखे के पड़ी। और हम बाबा से रिक्वेस्ट करब, अनुरोध करब कि एगो हमरो ले बना देবেं और हमहू कोशिश करब कि अगर पारब तो जरूर सीखब। और